का हो पावर स्टार अब देखा दलस नु रंग हैं आई लस ये दुकान से मर दे तो तू लो रिक्वेस्ट को ओकरा के लेके बोलो ओकर इंटरव्यू देख लो भैया रोडे ओकर इंटरव्यू देखनी है के आगू बुलतिया हम अब उ झगड़ा लगावे के शुरुआत कर देले बिया ठीक बा अब पावर स्टार तहार मर्दे इज्जत का रह गइल हो जाके देखो मर्दे भोजपुरी के पावर स्टार बड़का स्टार एथी हुआ ठीक बा भोजपुरी तोहरे नाम से जानल जाला तब तहरा बारे में आगू बुलतिया हो कि तार रिक्वेस्ट करके भैया जरूर देखनी है इंटरव्यू हम देखनी हम इंटरव्यू जब से देख ले तब से पारा एकदम ई बा लेकिन हम इमे दोस्त पावर स्टार के देम ए से देम केहू दी कि उ एक बेर स्टेज पर ना कहुए जे हमरा के तू काम द कि न द हम अपना अपना एल्बम में लेबा कि ना लेबा पावर स्टार बुझात रहुए कि रेती के डंडा पर चढ़ल बड़े फटाक देना कहते रहे हम आपको एगो एल्बम वचन देते हैं वचन दे दल बड़े जाना अब इंटरव्यू देतिया जा सुनो कहती है जो हम उनके पास कहने गए थे चैटिंग किए थे हमको दिखाइए ना है असल मर्द तो दिखाइए ऐसा ऐसा शब्द बोलती है बताओ तू एगो बात बताओ हम ओइ दिने कहले रहनी कि जे जे ओकरा के इंडस्ट्री में लेके आइल भैया ओकर मार के उ कान में से खून निकालत रहुए दू केकर बेटी है मार के कान में से खून निकाल दे मैं बताओ धुरंधर भैया ओकरा के इंडस्ट्री में लेके अइले धुरंधर भैया के हाथ पर टैटू बनवैले बिया उनकरा कान में से खून निकाले कहत रहुए मारे के कहत रहुए देखी ना इहो समझ गइल बिया नु कि भोजपुरी इंडस्ट्री के असली जोन बा नु असली चीज का बा भोजपुरी इंडस्ट्री में अगर रहे के बा तो का करे के पड़ी उहो समझ गइल बिया जान गइल बिया दूसरा देश से आके मर दे जा अपन एकदम हुकुम खानी चलावत है कि कहले रहन हमरा से चैटिंग देखैले रहन असली मर्द के बच्चा बड़न त चैटिंग देखावस हमरा से हम एको वाली उनका से कहले रही अच्छा रहुआ हमरे के बताई का हो पावर स्टार भैया हम तारा से पूछे के चाहत नहीं तारा तहार इतना दिन गिर गइल रहल कि तो ओकरा लगे चैटिंग क के ओकरा लगे फोन कइले रहवा कि मैसेज कइले रहवा तू ना कइले रहवा त तार के कइले रहवा म्यूजिक डायरेक्टर कइले रहवन आ कि गीतकार कइले रहवन आ कि तार मैनेजर कइले रहवन कि प्रोड्यूसर कइले रहवन के कइले रहवा तू पता कर फोन करावा आ ओकरा के सोशल मीडिया पर डाला काहे तू लो बेइज्जती कराव तार लो भोजपुरी इंडस्ट्री के ई महाराज पकड़ ले बिया जोर देखो केगा एगो जात ई जान गइल बिया कि भोजपुरी इंडस्ट्री में जाति चली जाति करतिया जातिवाद चली देखो वो दिन लाइव में क्या कहती है कि हम हे जात के हई एकदम मार के खून निकाल दे कान में से खून निकाल दे इंडस्ट्री में तारे के धुरंधर भैया लिया गइले तो गजन क दले गलती क दले तू का कान में से खून निकाल देबू आ सबसे चीज तो हई बड़ा सन जौन इनके लोग के साथवा एकरा के वीडियो एकरा के पहले हम कहत नहीं कि बाबा सिर बिया भोजपुरी के एकरा के मार के भगा दलो मार के जेंगा इज्जत कइल जाला हमनी के मार एक नहीं कहत हमनी के इज्जत करे निसन ठीक बा आराम से एकरा के भेजा दलो पिठा दलो केहू काम मत दलो सुनत नहीं कि प्रमोद जी देले बड़न हई एक दुकान हो चटवा स्टार हो देले बा प्रमोद प्रेमी देले बड़े उनकर बात अलग बा ई लोग देता ऋतिक सिंह दल रहन उनको अलग बा हम पावर स्टार से पूछे के चाहतनी तू ओकरा में का देखू तू का देख के ओकरा में कहू आज हेंगा कहतिया इतना बड़का लेवल तार इतना बड़का भोजपुरी के तार वर्ल्ड फेमस मतलब गायकर एक्टर वर्ल्ड फेमस इनकर गाना बाजेला पूरा वर्ल्ड में ग्लोबली ट्रेंड में रहत रहन अब तब मर तार तुच्छ अब देख ले एहू बेरा तो हम कहई न ओ दिनवा कहई सनु कि कुत्तो खानी पूछले रहुए आज तो कुत्तो से बेहतर कहती कुत्तो के बोतर जानतर का कहतिया हम असली मर्द के औलाद तो आकर लाइव दे बोले चाहे दिखाएं जे हम बोली थी इहे न्यूज़वा जौन न्यूज़वा इंटरव्यूवा एबरा लेले बानू इहे न्यूज़वा ओहो दिनो इंटरव्यूवा लेले रहे जब तारा के कहले रहे कि नइखी जानत आज कहती है कि हम नइखी जानत तो ओइसे न कहले रहनी कितना सच बोलत तारू हो तू वीडियो तू एकरा के तनी शेयर कर लो न वीडियोवा के ओकरा लगा पहुंच जा तू कितना सच बोलत तारू ओकरा बाद जान गइलू जब ना कहले रहलू कि हम नहीं जानते हैं पवन सिंह को और उसके बाद से जब हमनी के रेले रहनी सन त जान गए रहलू कि पवन सिंह के ह अच्छा तब ना जानत रहे ते ना जानत रहे हम सुन ते ना जब जानत रहले त ते काहे उनकर गाना पर रील बनैले रहले काहे बनैले रहले रे गइल बड़ू ढेर बहुत विवाद छेड़त रहू अभी विवाद छेड़े के काम स्टार्ट कर देले बिया देखिए अब पावर स्टार के साथे सीधे बाबूनी हवा के कोई रोका नहीं एकदम पूरा बर्बाद हो जाइबू ठीक बानू धुरंधर भैया एकरा के लॉन्च कइले लेकिन भैया हमार पहचान गइल उ आदमी पहचान के एकरा के एके गाना में से साइड क दले जे ना एकरा के जल्दी क्लियर कर ना त ई गजन क दी
आ ओकरा के उ क्लियर कर देले, उ आदमी पहचाने ले। लेकिन हमरा पावर स्टार भैया से आदमी पहचाने में गलती भइल बा। अगर गलती तार से नहीं भइल तो तू लाइव आवा चाहे पोस्ट डलवाओ, जेंगा वो दिन पोस्ट डलवाओ कि गाना ना आई। गाना तो ना आई, हैं? गाना तो कंफर्म हो गइल बा ना आई, या आग उगलत या एकर गाना होता, गाना ना आई। गाना नहीं के आइल नु तब ई करतिया, एकर गाना अगर आ जाई नु त ई जान तरह का करी, ओकरा बाद कही जे हमरे वजह से इनकर नाम भइल बा। एगो बात कही, ई एकर प्लान रहल, ठीक बा। प्लान पहिल का प्लान ए फेल हो गइल, तब प्लान बी है न्यूज वाला लोग से हम कहत नहीं का मर दे, ओकरा लगे जात रह जाय दलो, ओकरा कि अपन एथी में जावा, जाके जो जी मन करे तो जी करो। तू लोग का ओकर इंटरव्यू ले ले बाड़ लोग, ऊ अकट बकट बोली, अकट बकट हमनी से सहाय ना, ठीक बा। कैसे कि पावर स्टार के केहू बोली तो हमनी से सहाय ना, केहू के केहू बोली, हमरा भोजपुरी इंडस्ट्री के कोनो कलाकार के केहू बोली तो हमार धुरंधर भैया, पावर स्टार भैया, ई लोग आईना वालो भोजपुरी के, इनका लोग के ई कुछ बोली तो बर्दाश्त होई होई, कान में से खून निकालत रहा धुरंधर भैया का। हमनी के वीडियो बनेला ना कि ना, अब आवा कान में के खून, अब एकरा कान में के खून हमनी के निकाल जाए। अब भाई वीडियो सुन के एगो वीडियो खाली आराम से अच्छा से बना देता नहीं, खाली आराम से कह देता नहीं कि बाबू आराम से अपन बोरिया बिस्तर बांधो, अगर काम करे एकरा बाद अगर ई एको गो पोस्ट, एको गो लाइव अच्छा, एको गो इंटरव्यू दी तो अब ये बूझी। देखो ई धमकी ना, ऐसा ऐसा वीडियो अब जाई नु कि एकदम सही में कान में से खून निकल जाई। अब कहत नहीं हम तरह कि अच्छा से काम करे के बा, अच्छा से काम करो। गाना में से निकला गलू, कैसे कि हमनी के इमोशन है, हमनी के इमोशन के साथ खेले ना देती सन, तो गाना में से निकला गलू, गाना में से निकला गलू, तार कुछ गइल नहीं खे। तारा भोजपुरी इंडस्ट्री में अभियोग काम मिलता, आराम से काम करो, अगर नहीं करे के तो चुपचाप अपना एथी चल जा। एकरा के विवाद में मत फैलाओ, विवाद मत कराओ, लेकिन विवाद मत करो ना, विवाद एकरा वजह से जानतनी ओ बरा जौन बरा लॉन्च भई रहा, एकरा वजह से 6 महीना भोजपुरी इंडस्ट्री डिस्टर्ब रहा। हां एहू बेरा उहे करावे के फिर ये उहे करावे के चक्कर में लागल बिया। ओबरा पवन सिंह के को एबरा डूब गइल रसे महाराज, कहत कि हमरा के बड़ा रिक्वेस्ट क के एकदम बुला के हम सुन ले बानी इंटरव्यू नु, हमरा एकदम ई हो गइल बा। हमनी सन के क्लिप ओकर एथी करम सन, लेकिन तू लो जाके सुनल हो देखल हो, ठीक है। बाबू सुधर जाइए, ठीक है, ज्यादा विवाद करने से अच्छा नहीं है। हम लोग का भी वीडियो अभी हमनी एक ना, हमनी के एक अभी वीडियो बने लेबे सन, अभी 50 गो 100 गो यूट्यूबर है ना, जब उनकर वीडियो देख के जब तू आराम से सोचब तो तारा कान में से सही में खून निकल जाए, ठीक बा। तो ज्यादा से ज्यादा तो ये वीडियो के शेयर कर लो, ज्यादा से ज्यादा शेयर कर लो, और लाइक सब्सक्राइब शेयर कर लो। मिलता नहीं अगला वीडियो में इनकरा के हमने के शौक सिखाल जाइए वो वीडियो से, ठीक बा।